आंदे अमरूदा ही टोकरी ठा रहा है। माल देख कितना आयो। स्वाद बने ना खीर। बढ़िया बनी है। पौधा लगा दिया बेल पत्थर का। ले भाई, यो गाड़ी में रख लिया हमने, देखो। अच्छा, इस तरह हो जाएगा यो, हैं? बढ़िया। राम राम भाई, सारे भाइयां ने स्वागत आप सभी का एक और नए ब्लॉग में। उम्मीद है कि आप सब ठीक ठाक होंगे, भगवान आपको खुश रखे। तो हमारा ब्लॉग पसंद आओ तो चैनल को सब्सक्राइब करियो और लाइक करियो। तो भाई, सुबह के बज गए 8:30, तो मैं नहाया और आज अमावस है भाइयों, और मैं अभी खेत में जाऊंगा जोत लगान। रोटी कड़े धरी है मैं? डब्बा में। सारा तैयार कर रखे। चलो ठीक है भाई, वो सारा सामान ले लिया आपां ने, जोत का भी ले लिया और कुत्ते खातर रोटी ले ली। और भाई खेत में चालां भाई, यो जोत लगा दी। और भाई ये हमने पितरां की मंडी बना रखी है हमने खेत में, यहाँ धोक लगा करां। और यो नलका लगा रखा है इसका पास में। और ये पौधा है, क्यों गमला यार पेड़ा लगा रखा है, खा ले। कुत्ते बैठे हैं, रोटी खुआ दे इन्हें। आ जाओ, तू, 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 तू। आ जाओ, आ जाओ, एक एक खा लो, ले, खा ले तू। अरे कुत्ता दी तो खुआ दी रोटी, एक और खुआ था। आजा, ले, वो मुंह में लेके चल पड़े तो खा ले। भाई, यो मैं आ गया हूँ खेत में, घर पे। और भाई, ये देखो, फूल कितने अच्छे खिल रहे हैं, कुलिया में दिख गए। एक तो रानी कलर का खिल रहा है, और दो इसमें ये मिट्टी की कुलिया में लगा रखे हैं हमने, और तीन इसमें खिल रहे हैं, दो सफेद और एक पीला। और उनकी मम्मी देखा के करने लग रही है। ये रोटी बनाओ? हाँ, रोटी बनाऊँ जी। अच्छा। राम राम जी, मेरी तरफ तै भी सारया ने। सब्जी क्या ही बनाई? सब्जी अरवी की। अरवी की? हाँ। खीर भी बना रखी है? और पहले खीर बनाई कुकरे में। अच्छा। ये कुकरे पर चल्या तो सारा काम। ठीक है। यार मैं बनावर तो दूध लेट दे आऊं मैं। हाँ, लेट दूध दिया, टाइम लग गया, हम तो बना दिया। हाँ, फिर जोत लानी थी। ठीक है। माँ मंदिर में लेके आई, आप खेत में लेके आई, पहले रोनित की रोटी बनाई। फिर दूध आ गया था, खीर बनाई। ठीक सै। फिर तो अब वो माता आ रही है, रोटी को आ जा। जाओ गौ माता की। तो भाई, वो नर्सरी में आ गए, हाँ, जीव के पास से आ, तो पौधे लेवांगे, देखण लाग रहे, हाँ। तो भाई, वो देखो, गुलाब के फूल देखो भाई, कितने बढ़िया लाग रहे नर्सरी में, कितने प्यारे हैं, बहुत सुंदर लागे भाई मन्ने तो। अरे देखो, ये फूलदार पौधा देखो, कितना अच्छा लगे है। तो ट्रैक्टर के लिए बाही करने लाग रहा है, देखो कितना छोटा ट्रैक्टर है, ये नर्सरी में बाहण लाग रहा है। अपनी गाड़ी खड़ी है, वो वहाँ गाड़ी लगा रखी है रोड पे, निकल जान लाग रहे। हाँ, पे गमले रख रखे हैं, वो लेना चाहो तो भाई, गमले भी, पौधे भी सारे इकट्ठे मिले। तो भाई, वो दूसरी नर्सरी में आ गए, वहाँ नहीं मिली त्रिवेणी। यहाँ देखण लाग रहे हैं पौधे, ये देखो, यहाँ दिखावांगे, ये तुलसी का पौधा है, ये भी शायद तुलसी है, ये जांडी का पेड़ है भाई शायद। ये देखो, कितने अच्छे पौधे हैं यहाँ पे। घूमण लाग रहे हाँ, देखण लाग रहे हाँ। वहाँ तो मिली नहीं त्रिवेणी, यहाँ देखांगे। ये देखो, गुलाब का फूल कितना बढ़िया खिल रहा है। और ये देखो बिच्छू बंटी, एक ये फूलदार पौधे हैं। ये केला का पेड़ है, ये गमले हैं बड़े बड़े। मिल गई भाई यो त्रिवेणी, अलग अलग मिल गए तीनों पेड़, तो वहां जाके लगावांगे। देखो केला का पेड़, चलो गुलाब का दिखाओ भी कहाँ से है। उसमें भी है, उसमें भी है। ये गुलाब के हैं? हाँ, ये गुलाब का है। देखो जी, इसका फूल तो कोनी यार इनका। आ जाएगा। आ जाएंगे? देखो, खिल खिल के गिर रहे हैं इसके तले। अच्छा, अच्छा, अच्छा। जगह ही नहीं है तो आप पौधा कहाँ से बड़े रहेगा ना? जब जगह में लगाओगे तो हाँ, सही। जितने लोगे उतना। ना, सही बात है। बेल पत्थर और बेल पत्थर। पत्थर, हाँ, मिल जाएगा जी, वो। वहाँ पे हो तो इसमें छांट के देख लो कोई बढ़िया। यू। हाँ, गुलाब सही है। कदे किम लगा ही नहीं इसका। लग जाएगा जी। अच्छा, इस तरह हो जाएगा यू, हैं? बढ़िया। इस तरह हो जाएगा। हाँ जी। ये जो खत्म लगाया कि बिल्कुल छोटा। भाई, गुलाब का फूल का पौधा ले लिया एक। ना, ठीक है जी, चलो कोई नहीं, लगा के देख लेंगे। नू का नू रह जाएगा तो इसे। अच्छा, एक कली तोड़नी है ऊपर तै? ना, ना जी, ये कली तो फूल आएगा सर जी आपका। हाँ। जैसे एक कली खत्म हो जाए, ये फूल खत्म हो जाएगा, ठीक है। डुंडा सा आ जाता है। हाँ, हाँ, डुंडा सा। हाँ, हाँ। उसका बीज बनता है क्या? बीज नहीं बनता, लेकिन ये उसको तोड़ दे, तोड़ दे उसको। ठीक, ठीक, ठीक। ये देखो, हमने तोड़ रखे हैं जी। अच्छा। तोड़ देते हैं जी। जो सूख जाता है ना पौधा, हाँ, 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 हाँ। उसको तोड़ दो। हाँ, फिर यही चीज है जी, ये और सेम एक ही चीज है, एक ही में से लगाया जी, इसी में से। चलो कोई नहीं जी, धन्यवाद आपका बताने के लिए। ना, ना, बताना जरूरी है। बताना जरूरी है भाई जी। जरूरी है जी। हमें तो जानकारी नहीं है इस चीज की। बताना जरूरी है। आप तो काम करो। सेम इसी में से लगाया जाएगा। ये देखो जी, जैसे इसका ये पौधे ले लिए हमने, एक गुलाब का फूल का, एक पीपल, एक यो बेल पत्थर है, नीम है, एक वो गाड़ी में रख दिया बड़का पेड़, इस भाई ने डाल दी सारे पॉलीथीन में। वाह जी भाई साहब, वाह, सही हो गया। तो भाई वो गाड़ी में रख लिया हमने, देखो। बहुत बढ़िया लागे रखे भी। यार, घिया लेवा, हाँ, रास्ता में दुकान है यार। देखो, दिखावा, छोटे छोटे लग रहे हैं, कद्दू लग रहा है, एक ही रहा। देखो कितना बढ़िया लग रहा है, कद्दू की बेल है यार, शायद हो सके घिया की भी दाएं बाएं हो। भाई, यो अमरूद ले लिए हैं, देखो कितने बढ़िया हैं। ये भाई लगान लाग रहा छाबड़ी में तै। तो तोल दिया ताऊ, बोली ताऊ। देख, किलो मैं तोल लूंगा। देखियो, हो गए। पूरा परफेक्शन है तोल है। ना भाई, यो घर जान लाग रहे गाड़ी में, ये पीछे पेड़ पौधे रख रखे अपने, अर ये आगे गया है भाई। अर ये अमरूद, अरे चला घरां। भाई, यो हमारा गोगा पीर जी का मंदिर है, यहाँ पर पौधे लगाना, यहाँ लगावांगे। ठीक लग गया ना? बढ़िया हो गया, और ला देंगे। पौधा लगा दिया बेल पत्थर का। ले भाई, हम काट लिया, बड़का पेड़ है, और वो भाई ले गया नीम का और उसका पीपल का, तीनों लगावांगे और त्रिवेणी। देखो, ये पानी की बोतल और ले लूं गिल्या। हैं? ठीक हो गया ना? त्रिवेणी लगा दी है। हाँ, रोज कर देंगे। ठीक हो गया ना? वही रोनित आ गया स्कूल में तो आंदे अमरूदां की टोकरी ठा रहा है। लाल देख कितना आयो, बहुत जमा लाल अमरूद लग रहा है तो। अच्छा। अमरूद मीठे हैं। मीठे हैं, क्या खा लिए? तीसरा आया है। राम राम भाई सारा ने मेरी तरफ से भी। घणे ना खाओ, वो खीर भी तेरी वा भी खानी है। तेरे खातिर छोड़ दी थी, मैं स्कूल में तो आके खा लेगा। हैं? सांझ ने लपेटा है ना दो। सांझ ने खाओगा? सांझ ने खा लिए भाई। तो भाई, और हल्की बारिश शुरू हो गई है, देखो। बूंदाबांदी। और 4-5 दिन का झड़ बता रखे हैं। 4-5 दिन होगा के? अच्छा। पहले तो उनको थे 22 तई का, 26 तई बतावें। हाँ, मैं बताएगा। मैं तो बर्तन साफ करने लग गई, उठ्या या सब बन ठा ले, छाबड़ा ठा ले। माले रुक जेगी, फिर कोनी रुकी, फिर मां पहले बर्तन मांजे तू। और तबीयत खराब पहले, मैं तो उराना आएगी छोड़ के। ठीक से। बैठ गई थी, आधे तो मैनेजर के हाथ देख रहे रे। कौन फिर मांज रही, डट जावे तू। और जबकि साफे हो जे नहीं, मैं जबकि आड़ बैठी रही कुर्सी पे। हमका बता। साबण धर दियो डालना, हाथ धोने वाली। हाथ धोने वाले भी ठा दी, या बर्तन साफ करने वाली भी ठा ले आई। ठीक से। और आदम ठा ले आई, दो तीन कासण मांजे। कोई नहीं, फिर धो लिए। और के करांगे? फिर आएगी बूंद तो। और फिर आएगी, मेरे दो एक रह रहे हैं। न्यू सोचूं थी करे जाऊं रे कान में। ठीक से। और वैसे बनोड़े छोड़ दी जी, मैं तो वहीं बैठ गई। देऊं। और ये साफ करने। ला। उठ ले थोड़ी सी। बस ये दो ही रह रहे हैं, और तो मैं साफ करे दिए थे जब। ले भाई, चिड़िया देखो, तार पे बैठी है चार। ये जूम करके दिखावां आपने। बूंद लाग गए इनके बेचारियां के। आपकी चपलियां के। नरी गार लाग थी, आला था, सारा लाग गया। चप्पल गार में धस री थी, वो लाके है ना पौधे। और फिर वो सारी गार चिपगी इनके चप्पलां के। और? अरे भी बूंद आई जब बड़ा कुहांडा में, जब सारा गार में। सारा गार लाग गया। कोई नहीं, करड़ा करड़ा सीते सूख जाएगा यो। और जब ये सूख के उड़ा तो फिर आड़े रच जे रे। वो बूंद आ जा, को डट जा, नुए रह। रोनी ताई। हाँ पा। कटोरी लिया, तेरे में घाल दूंगा खीर। इधर दे। तो खीर खा ले। हाँ? बस। वो यार बैठण का गलीचा तू भी। सोफे धरवा दे, हाँ। सोफा नहीं कि मैं नहीं हो रहा। मैं तो आड़े आड़े टेक ले बीच में। बैठ जा, तो पालाथी मार के बैठ जा। उकड़ू बैठी खाए जा सारी चीज। हाँ, नू बैठ जा आराम से, पालाथी मार ली। ना, बस मैं ठीक से अपना। स्वाद बनी खीर। बढ़िया बनी है। एक नंबर। अब तो मेरी जब आई, हाँ, दूध लिया है मैं तो। अच्छा जी। दे दिया आज उन ओड पे, मौज किया तो। हाँ। सुबेरे भी दे दिया था। ये भी दे दिया। हाँ तो जो भाई डरदी। क्या ताम है? बेरा नहीं भी। आलदा के पसंद नहीं आवे भी। सही कहा। तू सब्जी सब्जी की मैं कोनी बनांदी? ना, आज नहीं बनांदी मैं सब्जी, दलिया बना रख्या माँ ने। अच्छा। मैं तो बनाऊं थी घिया की सब्जी, माँ ने भी ताम ना खानी हो तो बना लियो। पर उन्हीं का दादा और मैं तो दलिया खावांगे। अच्छा। फिर मैं क्या बनाऊं थी, टेक के घिया और मैं तो प्रेस लागी करण। अच्छा। फिर उन्हीं का होगा तो रोटी बना लेंगे। सुबेरे आई सब्जी बच रही है। अच्छा। नहीं, दलिया खा लेंगे। ठीक है, मैं तो दलिया ही खा लूंगा। खा लियो। तारी देख लियो, रोनित के करेगा, रोटी बनवा हुआ के करेगा। और रोनित की मम्मी दलिया ले आई है, ठंडा करने लग रही है बस। और की जी, प्रेस करेंगे, ध्यान नहीं कोनी रहा। अच्छा। ये पंखा तले धरना पड़ेगा जब ठंडा होगा। वो नहीं, पंखा भी तेरा तेज चलो देख। फुल स्पीड में चल रहा है, थोड़ा ठंडा हो जाएगा। वो थोड़ा ठंडा हो जाएगा। मेरा डेगची में छोड़ दिए। डेगची में है। मैं थोड़ा लेट खाऊंगा फिर इतना। फुल बना रखे आज तो। हैं? फुल बना रखे हम, हाँ। सही है, फर्स्ट क्लास बन गया। बढ़िया डाल के दूध पे खा लेंगे अपना। सही। तो भाई, यो शाम हो गई है। और क्या टाइम हो गया? 7:30 हो गए, फराटा लाई बैठे हैं। हाँ, इसे भी फराटा ला रखे हैं। जमा ठंडी देवा है। जमा मजा आ रहा है। दो दिन मार गड़े गर्मी में। सही कहा। काल भी परसों भी घणी गर्मी थी और थोड़ी बारिश हुई है, मैं कहूँ, जमा इसी ठंडी हवा लग है पंखे की। दो दिन पहले बारिश। ठीक है। और रोटी बनानी कोनी आज। ठीक है, हम सारे दलिया खा लिया तो, है ना? हाँ, रोनित तो नाट गया रोटी खान पे। कोई नहीं। और मन्ना भी अमरूद खा लिए, मेरा भी जी कोन करदा। दो दो तीन तीन अमरूद खा गए, घणे मीठे अमरूद हैं, घणे स्वाद। और स्वाद है, जमा साफ सुथरा अमरूद है। ना को कीड़ा, और इसे लाल लकड़े, जमा एक आधा तो। कई ये ले आया पे तो बढ़िया है। कई पे खा लिए। चलो भाई, करा वीडियो ने समाप्त है। हाँ, कर लिया। तो भाई, आज के लिए इतना ही। कल फिर मिलांगे एक और नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए अपना अपना परिवार का रखियो ध्यान। हमारी तरफ से हाथ जोड़ के राम राम। राम राम भाई। और हमारा ब्लॉग पसंद आओ तो चैनल को सब्सक्राइब करियो और लाइक करियो। बहुत बहुत धन्यवाद आपका।